लंबोदर स्वामी की जय। गणपति गणराज की जय। गजानन महाराज की जय। लंबोदर स्वामी की जय। देवा झूमत नाचत आगे जी, सबके दुबरिया में देवा झूमत नाचत आगे जी, सबके दुबरिया में। भोला के ये बेटा ये भाई, मुसुआ मा ये करके सवारी, नानचुक लइका पार्वतिया के, सबके दुबरिया में देवा झूमत नाचत आगे जी, डिस्को ददरिया में। 12 महीना म आथे जी, बड़ा धूम मचाथे जी। गांव शहर अउ जगह जगह भारी जगमगाथे जी। 12 महीना म आथे जी, बड़ा धूम मचाथे जी। गांव शहर अउ जगह जगह भारी जगमगाथे जी। सेवा करला सारी उमरिया रे, लइका पार्वतिया के देवा झूमत नाचत आगे जी, सबके दुवरिया में। सबले पहली ये आथे जी, सबके मन ला ये भाथे जी। दुख पीरा ला जम्मो के बप्पा हर के ले जाथे जी। सबले पहली ये आथे जी, सबके मन ला ये भाथे जी। दुख पीरा ला जम्मो के बप्पा हर के ले जाथे जी। बिगड़ी सबके ये तो बनैया रे, लइका पार्वतिया के देवा झूमत नाचत आगे जी। सबके दुबरिया में देवा झूमत नाचत आगे जी, डिस्को ददरिया में। भोला के ये बेटा ये भाई, मुसुआ मा ये करके सवारी, नानचुक लइका पार्वतिया के, सबके दुबरिया में देवा झूमत नाचत आगे जी। डिस्को ददरिया में देवा झूमत नाचत आगे जी। सबके दुबरिया में देवा झूमत नाचत आगे जी, डिस्को ददरिया में। एक बात ध्यान से सुन लो, ध्यान से सुन लो एक बात भाई। पउर साल गणेश समिति म बहुत तिकड़म करे रहेव ना, ए साल सब ला सोझ बाय रहना हे। सुनत हस बे सकते, तैं जादा गड़बड़ करे रहे, ए साल चुपचाप रहना हे तोला। अउ कुछु करेव न धरेव, हवाला होगे, कुछु खाएव न खजुवाएव, घोटाला होगे। चुप बे, चल गणेश जी के मंडप ला बहार, ट्रैक्टर वाले चिल्लाथे, पउर साल के तको ला पइसा नइ दे रेन। अरे, गणेश जी ला ट्रैक्टर ले उतार के आसन म बइठारना हे। हाँ चल, मुहूर्त निकले जाथे। अरे शक्ति, अउ गणेश जी के मंडप म कोन सुते हे? अरे कोने सुते हे नहीं अजीत, अपन सारी जूली संग सुते हे। हमर गणेश जी के मंडप अशुद्ध हो गे, अशुद्ध हो गे। अरे घोर पाप, छी छी। अबे, ए मंडप ला गणेश जी बर बनाए हन के तोर बर बनाए हन, आय? अउ ओहू म अपन सारी संग सुते हे सारा बेटा। जबान संभाल के बात करबे। मोर सारी जूली ला 106 डिग्री बुखार हे, अउ मोला मलेरिया। मोर सारी ला गर्मी के जरूरत रहिसे, अउ मोला ठंडा के। ए सेती संग म सुते रहेंव। कोन सा पाप कर देंव? कइसे जूली? अतका मर मर के हम गणेश जी के मंडप ला बनाएन, बनाएन हम गणेश जी के मंडप ला, अउ तैं अशुद्ध कर दे पापी। अउ काल तुमन इही मेर अंडा दारू खाए पिए रहेव, त अशुद्ध नइ होइस? काल के बात अलग रहिसे अजीत, गणेश जी ला तो आज बइठारना हे। तैं हमर गणेश समिति ला बदनाम करत हस अजीत। पउर साल तको तैं असली बूंदी के लड्डू के जगह चोरा के नकली बूंदी के लड्डू चढ़ाए रहे। वो मोर गलती नइ रहिसे, वो तो बिजली विभाग के गलती रहिसे। लाइन गोल के वजह से मोला धोखा हो गे। मतलब तोर जतका सब गलती हे, सब धोखा से होए? एक्यूरेट। मतलब तहूँ धोखा से पैदा होए हस कका। ए, बहुत नाइंसाफी हे अजीत, बहुत नाइंसाफी। तोला एखर सजा मिलही, अउ जरूर मिलही। हाँ, थू। त फेर ठीक हे, मोला तुंहर समिति म नइ रहना हे, मोर हिसाब कर दव। अरे का के हिसाब? का चीज के? हाँ। जहां जहां ले मैं गणेश के चंदा देवाए रहेंव, जइसे दारू भट्ठी ले 1000 रुपया। वो तो तैं उधारी म देवाए रहे। अउ वो उधारी ला जब हम मांगे ला गेन, तब पता चलिस कि तैं अपन इहां छट्ठी बर 1000 रुपया के दारू ले आए रहे। ओला मार गोली, सिनेमा हॉल के चंदा के का होही, जउन मैं धमकी देके 500 रुपया के रसीद काटे रहेंव? ओला कोन सा तैं नकदी देवाए रहे? जब हम सिनेमा हॉल चंदा ला वसूले ला गेन, त उहां पता चलिस कि तैं अपन सारी जूली संग लगातार एक हफ्ता तक अंग्रेजी फिल्म देख के गणेश जी के चंदा म कटवाए रहे। तोला कुछ नइ बोलन, एखर मतलब तैं हमर गणेश समिति के ऐसी तैसी करबे? अशुद्ध कर दिस पापी ह, हमर गणेश समिति ला अशुद्ध कर दिस। मंडप म सूत गे सारा बेटा। अरे तोला का हो गे? हैं? बिहनिया ले गणेश जी ला लाए ला गे रहेन। भूख म मोर पेट अइंठत हे। दा मोला चंदा के 10-5 रुपया। मैं नाश्ता करके आहूं बे मिथुन। वाह, तोर नाश्ता बर गणेश जी के चंदा वाले पइसा दंव? चूतिया समझ रखे हस का बे? अरे ठीक तो कहत हे, 11 दिन ले का भूखे प्यासे फोकट म पेराबो? वेरी गुड, दुनिया के चलन म चलबो, सब चगलत हे, हमू चगलबो। अरे हाँ यार, एक मिनट शांत हो रे। गणेश जी ला ट्रैक्टर म लाए हन, ओकर बाद सब प्रॉब्लम, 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 आगू पीछू ऊपर नीचू सब प्रॉब्लम। एक मिनट रुक, देख तोला पेट भर नाश्ता कराहूं अउ तोला खाना खवाहूं, लेकिन 2 मिनट रुक तो सही तैं, हैं? अबे, तैं बहुत बड़े आदमी हस का? मोला खाना तको खवाबे, नाश्ता तको करवाबे। अबे रईस आदमी हस का? अरे नहीं यार, मैं होटल म ना नौकर हंव, तोला दू नंबर म कहूं, समझे? हैं? अबे काम के ना काज के, दुश्मन अनाज के अउ सेवक समाज के। हे अजीत, मैं तोला जेन काम जोंगे हंव, तेन काम ल कर, सोच भाई, समझ म आइस मोर बात? जूली, कम here. आओ, तैं अपन सारी जूली बर लव लेटर लिखत हस का कका? मैं गणेश जी के पूजा पाठ के सामान लिखत हंव बे। मगर तोला तो हिंदी लिखे ला नइ आय। त दुकानदार ला कोन सा अंग्रेजी पढ़े ला आथे? अबे तैं हंसत काबर हस? अजीत, तैं ये बता, तैं तीसरी कक्षा के पइत पढ़े हस? एक पइत। अउ मैं तीन पइत, तोर ले ज्यादा मैं होशियार हंव। वो कइसे? बता, रामू चोरी करता था कौन सा काले? भूतकाल। रामू चोरी कर रहा है कौन सा काले? वर्तमान काल। तब भविष्य म का होही? भविष्य म का होही? चोरी करत रही, अउ का होही? अरे नहीं, भविष्य म सारा बेटा पकड़ा जाही, जेल जाही। वाकई तैं होशियार हस यार सदा। अरे, ए भिखमंगा तो हमरे डहर आथे। अरे, अभी गणेश जी बइठे नइ हे, अउ ये साले सुबह सुबह ले दिमाग खराब करत हे। ए, पुजारी, ए, ए, अरे, अरे, अरे। नइ लागे, कोनो ला मया नइ लागे। मुसवा कुदत पेट मा रे भाई, जीना होगे मरना, मौत करलाई भाई, केक दे दे भाई, ब्रेड दे दे भाई, केक दे दे भाई, ब्रेड दे दे भाई। अबे तैं भीख मांगत हस, अउ हाई फाई क्वालिटी के केक नहीं तो ब्रेड। आज मोर जन्मदिन हे मालिक। पउर साल तो हमर गणेश समिति म रे कका भीख मांगत हस कब ले? मोर राशन कार्ड बने तब ले। बंद करो अपन बकवास, बंद करो अपन बकवास। सब झन एती आ, पूजा पाठ के पूरा तैयारी हो गे हे। गणेश जी ला आसन म बइठार दव, अउ गाव झन्नाटेदार एक ठी भजन। अरे गा भाई, चल गा। अरे, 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 सोझ पाय खड़े हो जाव रे, सबला आरती के मौका मिलही, सब पूजा करिहव। आओ, महूँ लाय हँव नरियर, हीरा, महूँ ला पूजा करन दे ना दद्दू जान। 1 घंटा हो गे बे मोला। ए, मोला पहली पूजा अर्चना करन दे। अबे तैं कोन हस? हम जहाँ से खड़े होते हैं, लाइन वहीं से शुरू होती है। क्यों गब्बर? बहुत खूब। देख साली आरती सजे अउ लड्डुअन के भोग लगे। देख साली आरती सजे अउ लड्डुअन के भोग लगे। प्लीज जल्दी आवा रे, आरती उतारा रे। प्लीज जल्दी आवा रे, आरती उतारा रे। लंबोदर हा मुच मुच हंसे। देख साली आरती सजे अउ लड्डुअन के भोग लगे। देख साली आरती सजे अउ लड्डुअन के भोग लगे। देवा के डैडी पीथे भांग धतूरा, जउन कहिबे ऑलरेडी करथे पूरा। अरे, मोरो प्रसाद चढ़ा दे रे शक्ति। देवा के डैडी पीथे भांग धतूरा, जउन कहिबे ऑलरेडी करथे पूरा। गणपति के हवय फैमिली निराली, मम्मी हवय बाय गॉड भोली भाली। सुपरहिट स्वामी ये, मुसवा एखर गाड़ी ये, सुपरहिट स्वामी ये, मुसवा एखर गाड़ी ये, होंडा कस स्पीड भगे। देख साली आरती सजे अउ लड्डुअन के भोग लगे। देख साली आरती सजे अउ लड्डुअन के भोग लगे। डायरेक्ट आवा आके सेवा ला बजावा, छोटे बड़े परफेक्ट मजा पावा। ए, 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 अबे झन ढपेल, भगवान ऊपर की जाओ। ए, हाँ। डायरेक्ट आवा आके सेवा ला बजावा, छोटे बड़े परफेक्ट मजा पावा। बिजली वाले के शिकायत ला बता दा, बॉस गणपति ला तुम सुना दा। करही सबके छुट्टी ये, सॉरी कही उमन फेर, करही सबके छुट्टी ये, सॉरी कही उमन फेर, प्रॉमिस से बिजली नइ कटे। देख साली आरती सजे अउ लड्डुअन के भोग लगे। देख साली आरती सजे अउ लड्डुअन के भोग लगे। प्लीज जल्दी आवा रे, आरती उतारा रे, प्लीज जल्दी आवा रे, आरती उतारा रे, लंबोदर हा मुच मुच हंसे। देख साली आरती सजे अउ लड्डुअन के भोग लगे। देख साली आरती सजे, अउ लड्डुअन के भोग लगे। देख साली आरती सजे, अउ लड्डुअन के भोग लगे। देख साली आरती सजे, अउ लड्डुअन के भोग लगे। ए, मोर बेटी ला परसाद दे ना। अबे बफे सिस्टम हे, अपन हाथ से निकालन दे ना। बाजू हट, मैं परसाद दे देथंव। नहीं, नहीं, तोर हाथ से परसाद नहीं लंव। पिछले साल तोर बाप मोर बड़े बेटी ला परसाद मा मोहनी डार के दे दे रहिस हे। अउ मोर बाप हरामी किसम के, लेकिन मैं छोटकुन नानचुक, समझ गे ना। अउ तहूँ समझ जा, गणपति देवा की कसम, मेरी बेटी अनाड़ी नहीं है, शादीशुदा है, कुंवारी नहीं है। चल हट बे, भगवान के आड़ म लाइन मारथस मोर बेटी ला। ऐ मोर विनती सुन लंबोदर स्वामी, मोर विनती सुन, हाँ। अब का होगे? हाँ। का बतावंव भैया, ऐ गणपति देवा ह मोर परोसी ला वरदान दे रहिस हे। अरे का वरदान दे रहिस हे? हाँ। के वो जेला मर जाय कही मर जाय। अबे त तोला का होगे? काल मोर परोसी अपन बाई ला कहिस के मर जा कहिके, अरे त मोर बाई मर गे। हाँ। चिंता झन कर, भगवान सब बर बनाए हे। कहूँ न कहूँ तोर गोटी मोर सही फिट हो जाही। अरे चुप बे, गणेश भगवान मेर आन तान गोठियाथव। दादा मुनि, दादा मुनि, एक बात कहंव का, मंडप मेर बहुत बोर लगत हे। चंदा के पैसा म एक ठी किराया के सीडी प्लेयर ले आई। अबे, तैं मेर हल्ला गुल्ला करबे, हमला ठीक से रहन नहीं देबे। नहीं, मैं घर ले जाके आराम से पिक्चर देखहूँ। अबे सुन बे सीडी प्लेयर के औलाद, हम उधारी चंदा वसूले ला जाथन। गणेश जी के मंडप म तुम ढंग से बैठिहव। अरे, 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 तुमन काबर लड़त हव? ए, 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 अरे, रुक, रुक, रुक। अरे, काबर लड़त हव? हाँ। मैं कहिथंव बादर म उए तेन सुरुज ए। हाय रे, मैं कहिथंव बादर म उए तेन चंदा ए। अबे सुरुज ए। नहीं भैया, चंदा ए। अबे सुरुज ए। अरे नोहय, चंदा ए। बस, अतके बात बर लड़त हव, फैसला भी हो जाही। हे सदा, बता बे, ए बादर म उए तेन चंदा ए के सुरुज ए? अरे मैं ए गांव म रहिबे नहीं करंव त मैं का जानहूं कि ये बादर म उए तेन चंदा ए के सुरुज ए? राज भैया, तैं काबर चुप बइठे हस? हाँ? आज सुबह ले मोर घर म बैंड वाले, लाइट वाले अउ टेंट वाले मोर घर म तगादा म आय रहिसे। अरे त एमा चिंता के का बात हे? तुम तो जानत हव, मोर गोसाइन देहाती हे, वो थोरे जानत हे कि बैंड, टेंट, लाइट मैं गणेश जी के मंडप बर लाय रहेंव। फेर का होइस? मोर गोसाइन मोला दूसरइया बिहाव करत हे कहिके अपन मइके भाग गे। अरे, तैं संसो फिकर झन कर लंबोदर स्वामी, सब ल ठीक कर देही। हाय रे गब्बर भैया, तैं काबर हंसत हस? आज मैं अब्बड़ खुश हंव, अब्बड़ खुश। बताव, आज के दिन का होय रहिस हे? आज के दिन उधारी वाले मन तोला गलत ले ठठाय रहिन हे सरकार। झूठ, सफेद झूठ। आज के दिन ढोर अस्पताल म मैं पैदा होय रहेंव। नहीं गब्बर, आज के दिन तैं मोर कुटुंब परिवार ला मारे रहे अउ मोर डेरा डंडी ला तैं गोल करे रहे। आओ, आओ कोलवा ठाकुर, आओ। तैं ए साल हमर गणेश समिति म नइ अस। आजकल का करत हस रे कोलवा? आजकल मैं प्राइवेट स्कूल म गुरुजी हंव गब्बर। बहुत खूब। कतका तनखा मिलथे? पूरा 100 रुपया। तनखा तो एकदम घटिया हे कोलवा। त मैं कोन सा मार अच्छा पढ़ाथंव गब्बर? हंस ले गब्बर, हंस ले। अभी तोर हंसे के दिन हे, जेन दिन मोर सुर बदल गे, ओ दिन तोर ऊपर माटी तेल डार के तोला जिंदा जला देहूं गब्बर। तैं जानस नहीं ठाकुर, माटी तेल के कत्तेक सार्टेज हे। इहां ले 50-50 कोस दुरिहा गांव के सोसाइटी म मोर आदमी लाइन लगाए खड़े हे। चिमनी दिया बर तो मिलत नइ हे, अउ तैं मोला जलाए बर सोचत हस। अमित, हमर ए गणेश के मंडप डहर डोकरा सही कोने आथे? अरे, ये तो एके हंगल ए, ये तो अजीत इहां नौकरी करत रहिस हे। आन चाचा, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। तुंहर समिति म महू ला कुछु काम दे दव भाई। तैं तो अजीत इहां नौकरी करत रहे ना? हाँ बेटा, उहां कपड़ा धोए बर नौकरी करत रहेंव। अरे, त फेर नौकरी काबर छोड़ दे? अजीत के बाई कपड़ा नइ पहिनय त काला धोवंव? तुंहर गणेश समिति म मोर बर जगह बताव, काम करे बर एको ठन खाली होही त। हमार गणेश समिति म चार पद खाली हे। हाँ, दू पद चोर के, दू पद हरामखोर के। अरे वो जेन शिक्षित हे। दू पद कनवा खोरवा अउ दू पद आरक्षित हे। अरे चुप बे, सियान से इसने बात करथे। ठीक हे भाई, आज ले तोला गणेश जी के मंडप म प्रसाद बांटे के नौकरी देथन। मोला का करे ला परही भाई? तोला प्रसाद बांटना हे अउ दिन भर सोचना हे। हाँ, समझ गे ना? तोला प्रसाद बांटना हे अउ दिन भर सोचना हे। तनखा कतेक देहव? 11 दिन के 1100। मगर तुंहर समिति म तो अतका पइसा नइ हे। ठीक हे, आज से तैं प्रसाद बांट अउ यही सोच। ठीक हे भाई। अरे अजीत, देख तोर सारी जूली ला, ए गणेश जी मेर का करे ला आय? आय? अउ का करे ला आय? दर्शन करे ला आय। ओ, मैं समझेंव प्रदर्शन करे ला आय। अजीत अंकल, तोर सारी ला इही मेर खड़े रहन दे ना, साक्षात हीरोइन कस दिखत हे। हाव, अब मोला देखत हे एक आँखी म। अबे मोर सारी एक आँखी ले ढेरी हे, चुपचाप बइठे रहि शक्ति, प्रसाद बांट। अरे यार, प्रसाद तो बांटिहंव, सबले पहिली कुछ सेवा जस गीत हो जाय, हैं? हाँ चल, ए, चल गा। ठीक हे भाई। देवा हो देवा, गणपति देवा, देवा हो देवा, स्वामी गणपति देवा। करला सब सेवा ला, करला सब सेवा ला भैया, गणपति देवता के पाहा फिर मेवा जी, करला सब सेवा। पाहा फिर मेवा जी, करला सब सेवा। चमकथे मुकुट एखर जड़े हे हीरा जी, जड़े हे हीरा मोती, जड़े हे हीरा जी। चमकथे मुकुट एखर जड़े हे हीरा जी, जड़े हे हीरा देवा, जड़े हे हीरा जी। सुनथे पुकार भक्त के, हरथे दुख पीरा जी। करेला भक्ति अउ पाहा मुक्ति, जम्मो पाप कटि जाही रे। आशीष लेवा जी, करला तुम सेवा जी। देवा हो देवा, स्वामी गणपति देवा। अड़हा हंव ज्ञान दे दे, तोला गोहरावत हंव, तोला गोहरावंव बप्पा, तोला गोहरावंव मैं। अड़हा हंव ज्ञान दे दे, तोला गोहरावत हंव, तोला गोहरावंव बप्पा, तोला गोहरावत हंव। गिरत मैं हपटत आयेंव, शरण मा जघा देवा। मैं रखवाला अउ मुसवा वाला, तोला हंव जी, करला सब सेवा जी, पाहंव फेर मेवा जी। देवा हो देवा स्वामी गणपति देवा। सुमरी सुमर के स्वामी तोला बलाए हंव, तोला बलाए हो देवा, तोला बलाए हंव। सुमरी सुमर के स्वामी तोला बलाए हंव, तोला बलाए हो बप्पा, तोला बलाए हंव। करके मैं तोर वंदना दिया जलाए हंव। आवा सब संगी साथी, आवा मोर दाई दीदी, संग मा मोर गावा जी। पाहा फेर मेवा जी, करला सब सेवा जी। पाहा फेर मेवा जी, करला सब सेवा जी। करला सब सेवा ला, करला सब सेवा ला भैया गणपति देवा के। पाहा फेर मेवा जी, करला सब सेवा ला। देवा हो देवा गणपति देवा, पाहा फेर सेवा जी, करला सब सेवा। पाहा फेर मेवा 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 जी, करला सब सेवा। जय हो। ए अजीत, का सोचत हस? हाँ? मोर दिमाग में एक ठी वीआईपी प्लान हे। अरे कौन सा प्लान हे? हमला छोड़ के गणेश के मंडप में सब सदस्य मन चंदा के बहाना कहाँ जाथे जानत हव? हम का जानी ददा? चंदा के पैसा म पिकनिक मनाए ला, कभू ढाबा म, कभू होटल म। तुमन तो जानत हव यार, घुरवा के दिन बदलथे, फेर हम तो गणेश जी के भक्त अन। तब का करे जाए? गणेश जी मेर हमर छोड़ कोई नहीं हे। अपन हाथ जगन्नाथ। बेटा शक्ति, जा दान पेटी ला उठा के ले आ। काबर? ओमा 10-10 के असली नोट निकाल के 7-7 रुपया के नकली नोट डाल देथन। मिथुन मन जानही त मोर ऐसी तैसी कर दिही। अउ नइ लाबे त हम तोर ऐसी तैसी कर देबो। ठीक हे, दान पेटी ला मैं ला देथंव, लेकिन ओखर बदला म तैं मोला का देबे? मैं तोला अंग्रेजी बोले ला सिखोहूं। जब कोई स्मार्ट पढ़े लिखे टूरी प्रसाद बर आही, त तैं ओला अंग्रेजी म प्रसाद देबे। ओके? लेकिन मोला पहली अंग्रेजी सिखो, तोर कोई विश्वास नहीं हे। जइसे छत्तीसगढ़ के नेता मन अपन पार्टी ला बदल लेथे, तइसने कहूं तैं अपन प्लान ला बदल लेबे त। चल तैं छत्तीसगढ़ी म पूछ बेटा, मैं तोला अंग्रेजी म अनुवाद करके ओखर मतलब बतात हंव। दाई ला। मदर कहि। ददा ला। फादर कहि। भाई ला। ब्रदर कहि। बहनी ला। सिस्टर कहि। बेटी ला। डॉटर कहि। आदेश ला। आर्डर कहि। पानी ला। वाटर कहि। घर ला। क्वार्टर कहि। नौकर ला। वेटर कहि। वाह, का बात हे, एकदम संडास। अबे संडास नहीं, एकदम झकास। ए ले दान पेटी ला। आ जाव मोर संग म, हरी अप। हम सब चल देबो त गणेश जी मेर कोन रही? हवे अक्कल बड़े के भैंस, गणेश जी मेर एक ठी भजन के कैसेट लगा दव। ये होइस ना बात। बच्चन, गिन तो कतका पैसा चोराए हन दान पेटी ले। 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, ये पूरा 50, 250 रुपया हे। बच्चन भैया, एमा के 10 रुपया दे देना, मैं अपन जांघ के कचटूटी बर मलहम लेहूं। अबे भिखमंगा सही बात मत कर, आजकल के नियम तो जानत हस। कइसे बच्चन? अरे हाँ भैया, गरीब मांगथे त ओला भिखमंगा कहिथे, अउ नेता मांगथे त ओला चंदा कहिथे। अइसने पउर साल का होइस भैया, मैं आरती ला घुमात रहेंव मंडप मेर, एक झन नेता आइस अउ हमार गणेश के आरती म 10 रुपया ला डारिस, अउ जब पलट के देखेंव त 50 रुपया ला पार कर दिस, माने गायब कर दिस। ये तो आजकल के हाल हे। हाँ, सुन, हमन तो जात जरूर हन ए मेर ले, लेकिन सबले पहिली एक काम करी, ए मेर एक ठी कैसेट चला दव, ओकर बाद चली। ए, कैसेट लगा तहाँ ले। 9 2 11, आय? हाँ, चल। तोर महिमा ला गावाथों गणपति देबे सुख भंडार। तोर महिमा ला गावाथों गणपति देबे सुख भंडार। तोर भक्तन ला दुख झन होवय, तोर महिमा अपार बप्पा, तोरे सहारा हवं गा बाबा, कर देबे मोरे बेड़ा पार। तोरे सहारा हवं गा बाबा, कर देबे मोरो बेड़ा पार। अंधन ला तैं आँखी देथस, कोढ़ियन ला तो काया, अउ बंझनी ला लइका देथस, निर्धन ला तैं माया। अंधन ला तैं आँखी देथस, कोढ़ियन ला तो काया, अउ बंझनी ला लइका देथस, निर्धन ला तैं माया। पान चढ़े अउ फूल चढ़े बाबा, अउ चढ़ गे मेवा। पान चढ़े अउ फूल चढ़े बाबा, अउ चढ़ गे मेवा। होथे घर घर पूजा तोरे, करथन सब झन सेवा तोरे। महिमा ला कइसे गावों गा बाबा, मैं बालक अज्ञान। तोर महिमा ला कइसे गावों गा बाबा, मैं बालक अज्ञान। हर जनम मा पावों देवा भक्ति ला मैं तोर, अंधियारी हे जिनगी मोरे कर देबे अंजोर। हर जनम मा पावों देवा भक्ति ला मैं तोर, अंधियारी हे जिनगी मोरे कर देबे अंजोर। पूजों तोला निस दिन गणपति भुइयां के भगवान तैं, पूजों तोला निस दिन गणपति भुइयां के भगवान तैं। अज्ञानी मूरख मैं बाबा लइका यों नादान मैं, पाप करइया सबके तैं हा कर देबे उद्धार। पाप करइया सबके तैं हा कर देबे उद्धार। मोरे जिनगानी के नैया लगा दे बाबा पार। मोरे जिनगानी के नैया लगा दे बाबा पार, लगा दे बाबा पार। अरे, गणपति के मंडप में कोई नइ हे, कर्फ्यू सही लगत हे। आखिर सब गे हे त गे कहाँ हे? ऐ दिलीप भैया, गजब होगे, गजब होगे, गजब होगे। ऐ देख तो, गणपति के दान पेटी बाहिर म खाली परे हे। ऐ पइसा कौड़ी पूरा सफाचट सब गायब हे। हाँ। अरे का कहथस बे? ऐ मैं ठीक कहथंव भैया, कुछ गोलमाल हे। समझ गेंव मैं, पूरा समझ गेंव। मैं पूरा समझ गेंव ये सब काखर चाल ए। अउ गणेश जी के दान पेटी ला, एमे लाके पइसा ला कोन हेरे हे, कोन गायब करे हे, मैं सब समझ गेंव। समझ गेंव भाई मैं। अइसे वइसे कइसे कइसे होगे, अउ कइसे कइसे अइसे वइसे होगे? कीचड़ में पाँव रखोगे तो धोना ही पड़ेगा, और ऐसे लोगों को गणेश समिति में रखोगे तो जानी रोना ही पड़ेगा। ये सब तिकड़मबाजी अजीत के, काबर के हम गणेश जी मेर ओखरे ड्यूटी लगा के गे रहेन। मिथुन, हमला अजीत चाही हर हालत मा। वो जिंदा। लेकिन अजीत, होही त होही कहाँ? अबे अजीत, तैं हमला लेके कहाँ जात हस? हाँ, ऐश करवाए ला, अउ कहाँ? हम समझे नहीं देवता। सोज भाई बता ना बे, हम जात कहाँ हन। ए। सट्टे की चौपान, कभी क्लोज तो कभी ओपन। दोपहर को 2 बजे, रात में कलेक्शन। सुबह खेल चाहे संझा खेल, रिस्क है। Don't worry, आज रात में अपना जोड़ी फिक्स है। अरे अमित भैया, देख तो जग्गू पान ठेला तको करथे। आओ, आओ, पहिली पान खा लेथन। ले दे के काल गणेश जी के आरती ले 5 रुपया चुरा रहे हों, मारे रहे हों। हाँ, ए जग्गू, लगा एक ठी पान मोर बर। हाँ, सीजे वाले। अउ मोला बचकानी वाले मीठा सुपारी के पाउच दे दे। अउ मोर पान ला बना दे लेडीज एंड जेंट्स वाले। हाय रे, लेडीज एंड जेंट्स वाले पान के मतलब? अबे मीठा मसाला रिमझिम जफरानी। ए ले भैया बच्चन, तोर पान। हाँ अजीत, तैं कैसे पान खाबे बेटा? हाँ, जल्दी बता, मोर में टाइम नहीं है, गणेश जी के आरती म जाना हे। चल बना। One betel piper grandfather, 120 sugar and ice। हे भगवान, ये कौन सा डिजाइन के पान हे? One betel piper grandfather, 120 sugar and ice। ये का होथे भैया? बेटा बच्चन, मोर पान ल छत्तीसगढ़ी म अनुवाद करके बता दे। हाँ, चल बना बे। वन बीटल पाइपर माने एक पान। समझ गेंव। ग्रैंडफादर 120 माने बाबा 120। अरे समझ गेंव। शुगर माने मीठा, आइस माने ठंडा। ठंडई, समझ गे ना? समझ गेंव, समझ गेंव। एक ठी पान म बाबा 120 मीठा मार के ठंडाई डारना हे। ए ले अजीत भैया, तोर पान अंग्रेजी वाले, माने one betel piper grandfather 120 sugar and ice वाले अंग्रेजी पान। ए रख 5 रुपया ले। हाँ। हाय रे, अउ बाकी पैसा? अबे हमार गणेश समिति के नाम म लिख लेबे। ला सिगरेट दे। पिछले साल के तो मिले नहीं हे, अउ फेर लेथव उधारी गणेश जी के सौजन्य से। अबे सदा, तैं पान खाबे के गुटखा? मैं तो सुपारी तमाखू म काम चला लेहूं, पहली जेन दान पेटी ले पैसा चुराए हव, ओकर मोला हिस्सा चाही। अबे का के हिस्सा? सीधा शाम के हिसाब होही। मतलब? मतलब जब शाम के चुकारा पाबो तब। एखर मतलब तुम गणेश जी के पैसा म सट्टा खेलिहव? हम का, पूरा दुनिया खेलत हे। वैसे भी आज मोर दिमाग म सॉलिड स्कीम हे। राहन दे तोर स्कीम ला। ओ दिन मोर 20 रुपया रात वाले म अलग धसवा दे अउ दिन वाले म अलग। अबे मैं तोला तिक्की क्लोज काटे बर कहे रहेंव, लेकिन तैं मानस तब ना। पूछ बच्चन मेर। मैं तो बंद बाजार म ठगो 2.5 रुपए के जोड़ी पा रहेंव। जूली, अपन धाकड़ खोल के सबला ओपन दिखा दे। सोमवार के खुलता बाजार म का गिरही बता दे। मैं बताथंव का गिरही। अरे, अरे, ये तो मिथुन हे। तैं? हाँ मैं, हमर गणेश समिति ला तुंहरे सही आदमी बदनाम करत हे, बर्बाद करत हे। अबे हम का करेन? हाँ। वाह, नवा बहुरिया, छितका कुरिया, तुम चारों दान पेटी के पैसा चुरा के लाए हव अउ गणेश जी के मंडप ला खाली छोड़ के सुन्ना करके भागे हव। कहूँ कुकुर उकुर मंडप म घुसर के प्रसाद ला जुठार देतिस तब। चलो, तुंहला हमर अध्यक्ष दिलीप भैया बुलाथे। मगर अभी तो गणेश जी मेर आरती होत होही। हाँ, ओखर बाद तुंहर आरती होही। अरे चल। ऐ करम फूट गे, जौहर हो गे भैया। हाँ। अरे तैं बोम फार के काबर चिल्लात हस सोमू? ऐ मेर सुन्ना सुन्ना लगत हे, अब आरती भजन कोन करे? ए सब बात गणेश भगवान ठीक करही। देख, नान नान लइका मन आए हे दिलीप। हाँ भाई, बिल्कुल सोला आना पुट सच बात किही। वो मन ला तो खोजे ला चोट्टा मन ला सब झन गे हे, अउ एमन आरती ए नान नान लइका मन करही। चलो गाओ बेटा, ऐ चलो गाओ रे गुड्डू, मुन्नू, चुन्नू, बबलू, चलो बेटा गाओ गणेश जी की आरती। हे छोटे छोटे हाथ म बाबा लड्डू लाने हों, कब छोटे छोटे हाथ म बाबा लड्डू लाने हंव। गप गप खा ले, गप गपा गप। लड्डू तोला अब्बड़ भाथे मैं तो जाने हंव। गप गप खा ले, गप गपा गप। सुन रे लोटू, सुन रे छोटू, गणपति मोर अब्बड़ मोटू। सुन रे दादू, सुन रे चाचू, गणपति के पूजा आगू। जम्मो कारज शुभ हो जाथे, जब तोरे कोई ध्यान लगाथे। मेवा लाडू फूल चढ़ाथे, अउ तोरे जयकारा गाथे। जम्मो कारज शुभ हो जाथे, जब तोरे कोई ध्यान लगाथे। मेवा लाडू फूल चढ़ाथे, अउ तोरे जयकारा गाथे। चंदन ला मैं भी तो चंदन लगाए हंव। गप गप खा ले, गप गपा गप। वरदान मांगे बर मैं तोरे द्वारे आए हंव। छोटे छोटे हाथ म बप्पा लड्डू लाने हंव। गप गप खा ले, गप गपा गप। लड्डू तोला अब्बड़ भाथे मैं तो जाने हंव। गप गप खा ले, गप गपा गप। सुन रे चिक्की, सुन रे निक्की, एक दांत वाला गणपति। सुन रे डाली, सुन रे बाली, जय बोलो बजावा ताली। हर साल तोला बइठाथे, 10 दिन मा सराए जाथे। बाजा गाजा बाजत रहिथे, लइका मन सब नाचत रहिथे। हर साल तोला बइठाथे, 10 दिन मा सराए जाथे। बाजा गाजा बाजत रहिथे, लइका मन सब नाचत रहिथे। गणपति बप्पा मोरिया नारा लगाए हंव। गप गप खा ले, गप गपा गप। अगले बरस फिर जल्दी आबे, सब नरियाबे ओ। छोटे छोटे हाथ म बप्पा लड्डू लाने हंव। गप गप खा ले, गप गपा गप। लड्डू तोला अब्बड़ भाथे मैं तो जाने हंव। गप गप खा ले, गप गपा गप। गणपति गजानन मैं तोर द्वारे आए हंव। गप गप खा ले, गप गपा गप। रिद्धि सिद्धि के देवैया तोला जाने हंव। छोटे छोटे हाथ म बप्पा लड्डू लाने हंव। गप गप खा ले, गप गपा गप। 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 दिलीप भैया, दिलीप भैया, हे दे आ गे महारथी मन। आओ, तुंहर हार्दिक दिल से स्वागत हे, स्वागत हे तुंहर हार्दिक दिल से। अउ सदा, तैं अतेक बड़ गलती करे के बावजूद भी तोला थोरको लाज शरम नइ हे। तैं हंसत काबर हस? काबर हंसत हस तैं? तहीं तो कहे रहे, जब भी दुख के समय आए तो मुस्कुराते रहना चाहिए। ए सेती मैं दांत निपोरत हंव। अरे चुप बे, खरखेसवा। मोला ये चोरी के इल्जाम ले बचा ले दादा मुनि। मैं तोर रात दिन सेवा करहूं, कहूं तोर गोड़ पिराही त गोड़ मिसहूं, कहूं हाथ पिराही त हाथ मिसहूं, कहूं गला पिराही त गला तको दबाहूं। चुप बे, अगर हमला एमन एक शब्द उल्टा पुल्टा बोलिन, बैंड बजा देहूं। तैं जानस नहीं मोर ताकत ला। एक घांव मैं एक ठिन नारियल ला अपन हाथ म दबा के टोर दे रहेंव, फटाक से टूट गे। नारियल ला? अबे नहीं, मोर हाथ हा। बंद करो तुंहर नाटक नेवरा। पिछले साल भी तैं अजीत घपला करे रहे, ये तोर पैंट शर्ट गवाही हे। गणेश जी के चंदा के पैसा ला कपड़ा दुकान वाले नइ दिस त मैं काय करंव? अपन बर पैंट शर्ट कटवा लेंव। कोन सा गुनाह कर देंव, कोन सा घपला कर देंव? तुमन बहुत बड़े अपराध करे हव हमर गणेश समिति म रहिके। हमर से धोखा करे हव। तैं बहुत सफाई देथस दिलीप, बता तोर पांचों टूरा का करथे? पहलइया पुलिस हे, दूसरइया वकील हे, तीसरइया चोर हे, चौथइया कवि हे, अउ पांचवइया के हालत खराब हे। त फेर तैं हमला शिक्षा काबर देथस? ए सेती के शिक्षा देना सरल हे, ओमा अमल करना कठिन हे। अब इखर का करे जाय? जतका झन दान पेटी के पैसा चोराय हे, सबला पुलिस के हवाले कर दव। ये तो अउ बढ़िया बात हे, पुलिस तो हमर माई बाप हे, चोर के भाई गरकट्टा। नहीं, इनला पुलिस के हवाले नइ करन, हमर गणेश समिति बदनाम हो जाही। आगू साल हमला फूटे कौड़ी चंदा नइ मिले। फेर इखर का दवाई हे, का सजा हे? इखर सजा ये हे कि गणेश जी ला हम ट्रैक्टर म लाए रहेन अउ विसर्जित करे ला इमन ला लेगे ला परही। ये तो बढ़िया बात हे, हमला मंजूर हे। हीरो होंडा स्प्लेंडर म गणेश जी ला बइठार के ले जाबो। नहीं, स्प्लेंडर म नहीं, कहूँ गणेश जी खंडित हो गे तो? तोरो कहना ठीक हे, इमन अपन कांधा म बइठार के लेगहीं। राज कका, हो दे पंडित जी आ गे। प्रणाम। खुश रहो जजमान, खुश रहो। आज गणेश जी ला विसर्जित करना हे अउ सब परेशान दिखत हव भक्त। हे सब परेशानी अजीत, अमिताभ, जगदीप असरानी अउ सदाशिव के सेती हे। ए दुनिया म कोन परेशान नइ हे जजमान? बाप बेटा ले परेशान, बेटा बाप ले परेशान, मालिक नौकर ले परेशान, नौकर मालिक से परेशान, कर्मचारी अधिकारी से परेशान, अधिकारी नेता से परेशान, नेता से देश परेशान, अउ ए देश ले भगवान परेशान। चलो गणेश जी ला बइठार के लेगव जजमान। अरे, अरे थक गेन भैया। अरे, अरे मोर तो कनिहा टूटे जात हे। आव, मोर हाथ पिरात हे। अरे उतारा, उतारा भैया, उतारा। अरे शक्ति, आराम से, आराम से, आराम से। हाँ, उतार चल। अब आप मंत्र पढ़ा पंडित जी, गणेश जी ला विसर्जित करना हे। लंबोदर स्वामी की जय। गणपति गणराज की जय। गजानन महाराज की जय। लंबोदर स्वामी की जय। अब नारियल ला पानी म फेंक दव जजमान। ए अजीत, फेंक नारियल ला पानी म। अरे अजीत, तोला नारियल फेंके ला केहेन त पानी म बम फेंक दे। देखत नइ अस बे नदिया के पानी कतका गंदा हे, मैला हे। त तैं बम काहे फेंके? मैं पानी म बम ए सेती फेंके हंव के नदिया के जतका रदखद गंदगी हे, सब खतम हो जाही, बच जाही साफ स्वच्छ जल, I mean mineral filter water। ओखर बाद गंगा मैया के कोरा म गणेश जी ल आराम से विदा कर देबो। पहली अउ आखिरी बार तैं दिमाग के काम करे हस। चलो गणेश जी ल आराम से उतारो नदिया म। अरे, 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 रुको, रुको, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। हाँ, रुक जाओ भैया, हाँ। बीच नदिया म आए के बाद, गणेश जी ल लाए के बाद, तैं हमला रुके ल कहत हस, पानी देखत नइ हस, कतका आगे हमार टोंटा तक के। अरे देख, गणेश जी के दर्शन करे ल कोन आए हे? हाँ। अरे तो चिन्हे कस लगथे। अबे चिन्हे कस नहीं, बीजेपी हे। बने आगे बेटा, आगे चल, हमर गणेश के सेती, हमर जेन भूल चूक गलती हे, सबके सेती माफी तैं मांग ले। ए जेपी, माफी मांग, भजन गा, तहाँ ले खेल खतम, पैसा हजम, कैसेट खतम। सुन सोर ल तैं हा देवा मोर, मोला तैं ह माफी दे दे जी, मोला तैं ह माफी दे दे जी। भोला के बिटुवा सुन ले, हाँ रे, गौरी के राज दुलारा गुन ले। दे दे, दे दे, दे दे, दे दे, माफी दे दे ना, मोला तैं माफी देबे ना, मोला तैं माफी दे दे ना। 11 दिन बर तैं पहुना बरोबर आथस, जाए के बेरा म बप्पा तैं ह रोवा के जाथस। हाँ, 11 दिन बर तैं पहुना बरोबर आथस, जाए के बेरा म बप्पा तैं ह रोवा के जाथस। तोर बिना लागे सुन्ना स्वामी मोला, तोर बिना लागे स्वामी सुन्ना मोला। मोला तैं माफी दे दे ना, मोला तैं माफी दे दे ना। सुन सोर ला तैं हा देवा मोर, मोला तैं माफी दे दे ना, मोला तैं माफी दे दे ना। भोला के बिटुवा सुन ले, हाय रे, गौरी के राज दुलारा गुन ले। दे दे, दे दे, दे दे, दे दे, माफी दे दे जी, ए मोला तैं माफी दे दे जी, ए मोला तैं माफी दे दे जी। तैं ह एकदंता, दुख के तो तैं ह हरता, कर दे जीपी के हर इच्छा ल पूरा। तैं ह तो एकदंता, दुख के तो तैं ह हरता, कर दे जीपी के हर इच्छा ल पूरा। गा गा के करत हंव मैं बंदन तोर, गा गा के करत हंव मैं बंदन तोर। मोला तैं माफी दे दे ना, मोला तैं माफी दे दे ना। सुन सोर ला तैं हा देवा मोर, मोला तैं माफी दे दे ना, मोला तैं माफी दे दे ना। भोला के बिटुवा सुन ले, हाँ रे, गौरी के राज दुलारा सुन ले। दे दे, दे दे, दे दे, दे दे, माफी दे दे ना, मोला तैं माफी दे दे ना, जीपी ला माफी दे दे ना, जीपी ला माफी दे दे ना, स्वामी तैं माफी दे दे ना, स्वामी तैं माफी दे दे ना। C Log Digital Recording Studio, Korba. Contact number 9907119215.